मुख्यमंत्री भूपेश भेंट मुलाकात कार्यक्रम म जांजगीर चांपा के पामगढ़ पहुंच के कई विकास कार्य के दिहिस सौगात। मुलमुला पहुंच के जैतखाम के करिस पूजा अर्चना। कोनारगढ़ म भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान आम लोगन के जानिस हाल, जनता के हित म करिस कई घोषणा। रायगढ़ नगर निगम वार्ड क्रमांक 18 म राम भक्त हनुमान जी के नाव ले ही वाटर टैक्स के वसूली बर नोटिस जारी। वहू उंकर लिंग परिवर्तन कर श्रीमती बजरंग बली के नाव म नोटिस। अजीबोगरीब नोटिस ले बीजेपी ह रायगढ़ नगर निगम ऊपर हिंदू देवी देवता के अपमान के लगाइस आरोप। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष के चुनाव प्रक्रिया होइस पूरा। मल्लिकार्जुन खड़गे बनिस कांग्रेस के नवा राष्ट्रीय अध्यक्ष। मुख्यमंत्री बघेल दिहिस बधाई। खड़गे ला 7897 वोट, त उहें शशि थरूर ला मिलिस 1078 वोट। जशपुर के तपकरा रेंज बरकसपाली गांव म करंट के चपेट म आके बेसुध होए हाथी मंगलवार के गइस जंगल। वन अउ पशु चिकित्सा विभाग ल करे ल परिस कड़ा मशक्कत। हाथी आए रहिस 11 केवी बिजली के तार के चपेट म। धमतरी के सेमरा गांव म मनाए गइस दिवाली तिहार। ग्रामीण मन घर परिवार के सुख समृद्धि बर माता लक्ष्मी के करिस पूजा। दरअसल ये गांव म अनहोनी अउ अनजाना खौफ के कारण तिहार ल सदियों ले पहिली ही मनाए के हे परंपरा। हाईकोर्ट ह छह पटवारी के ट्रांसफर दूसर जिला म करे के आदेश म लगाइस रोक। राज्य शासन के राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग ल नोटिस जारी कर मांगे हे जवाब। याचिकाकर्ता मन के कहना हे कि पटवारी के स्थानांतरण कर सकत हे कलेक्टर। बिलासपुर म फंड के कमी बता के दशहरा उत्सव नइ मनाए के निर्णय लेवइया निगम के पास 15 दिन म इतना फंड आइस के खरीद लिहिस तीन नवा कार। नवा कार मेयर ल अलाट करे जाही या निगम के अन्य अफसर ल, ये नइ होए हे तय। छत्तीसगढ़ सरकार के सलाहकार गौरव द्विवेदी ह मुंबई म सदी के महानायक अमिताभ बच्चन ले करिस मुलाकात। बच्चन ल राजकीय गमछा पहिना के करिस सम्मान। रायपुर आए के भी दिहिस नेवता। प्रदेश सरकार के फिल्म नीति म होइस चर्चा। अउ सीतापुर म राजीव युवा मितान क्लब द्वारा हायर सेकेंडरी स्कूल भूसू के खेल मैदान म आयोजित छत्तीसगढ़िया ओलंपिक म जमके चलिस लात घुसा। कबड्डी प्रतियोगिता के दौरान दू टीम के खिलाड़ी म जमके होइस मारपीट।